ओमस्य आदित्यहृदयस्तोत्रस्य अगस्त्योषी अनुष्टुप् छन्दादित्यहृदयभूतो भगवान् ब्रह्मा देवता निरस्ता शेष विघ्नतया ब्रह्मा विद्या सिद्धो सर्वत्र जय सिद्धो च विनियोगः ततो युद्ध परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैः समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्य ब्रवीद् राममरत्यो भगवान् सदा राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसे आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयामं जपं नित्यमक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमन्मायुर्वधैनम् उत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्करं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवतामको ह्येष तेजस्वी रश्मिभावन एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्द प्रजापतिः महेन्द्रो धनदग्गालो यमसोमो यमम्बति पितरो वसवः साध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वनिः प्रजा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्य खगपूषा गर्भास्तिमान् सुवर्ण सदृशो भानुहिरण्यरेता दिवाकरः हरिदश्वः सहस्रार्ची सप्त सप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्तमार्कण्डकोऽंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हरकरो रवि अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी रुम्यजुष्षामपारगः घनवृष्टिर्वां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गः आतपी मण्डली मृत्युपिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवोदभवः नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरणे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानापतये दिनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हरिष्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमोग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तु ते ब्रह्मेशानाच्युतेशाय सूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नायाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय तमघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्य विश्वकर्मणे नमस्तमोऽभिनिघ्नाय रुचे लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायतेष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां देवाच
क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु येन मापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघव। पूजयस्वैनमेकाग्रदेव देवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्टि यस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि। एवमुक्त्वा ततो गस्त्यो जगाम स यथावजम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवत्रयतात्मवान्। आदित्यं प्रेक्ष्य जपत्वेदं परहर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान्। रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मजयार्थे सम्पाकमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे भवत्। अथ रविरवदन् निरीक्ष्य राममुदितना परमं प्रहिष्यमाण निशिचरपति संशयं विदित्वा सुरनमध्यगतो वचस्वरेति आनां देवानामि। ओमस्यादित्यहृदयस्तोत्रस्य अगस्त्योषी अनुष्टुप् छन्दादित्यहृदयभूतो भगवान् ब्रह्मा देवता निरस्ताशेष विघ्नतया ब्रह्मा विद्या सिद्धो सर्वत्र जय सिद्धो च विनियोगः। ततो युद्ध परिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं। दैवतैः समागम्य द्रष्टुमभ्यागतो रणम् उपगम्य ब्रवीद्रामरत्यो भगवास्तदा। राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयिष्यसे। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयामं जपं नित्यमक्षयं परमं शिवं। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमन्मायुर्वधैनम् उत्तमम्। रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्करं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं। सर्वदेवतामको ह्येष तेजस्वी रश्मिभावन एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः। एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्द प्रजापतिः महेन्द्रो धनदग्गालो यमसोमो यमम्बति। पितरो वसवः साध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वनिः प्रजा ऋतुकर्ता प्रभाकरः। आदित्यः सविता सूर्य खगपूषा गर्भास्तिमान् सुवर्ण सदृशो भानुहिरण्यरेता दिवाकर। हरिदश्वः सहस्राक्षी सप्त सप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुस्तमार्कण्डकोऽंशुमान्। हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो हरकरो रवि अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः। व्योमनाथस्तमो भेदी रुम्यजुष्षामपारगः घनवृष्टिर्वां मित्रो विन्ध्यवीथिप्लवङ्गः। आतपी मण्डली मृत्युपिङ्गल सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवोदभवः। नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते।
नमः पूर्वाय गिरणे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानापतये दिनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हरिष्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमोग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय प्रचण्डाय नमोऽस्तुते ब्रह्मेशानाच्युतेशाय सूराय दित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नायाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मितात्ममे तमघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय हस्ये विश्वकर्मणे नमस्तमोऽभिनिघ्नाय रुचे लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तमेव सृजति प्रभुः पायतेष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणाम् देवाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्वेषु परमप्रभु एनमापत्सु कृच्छेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघव पूजयस्वैनमेकाग्रदेव देवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्टि यस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं जहिष्यसि एवमुक्त्वा ततो गस्त्यो जगाम स यथावजम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवत्रयतात्मवान् आदित्यं ते क्षजपत्वेदं परहर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मजयार्थे सम्पाकमत् सर्वयत्नेन महता वृतस्तस्य वधे भवत् अथ रविरवदन् निरीक्ष्य राममुदितना परमं प्रहिष्यमाण निशिचरपति संशयं विदित्वा सूरनमध्यगतो वचस्वरेति आनां प्रियवानामि